जुआरी जोए खिन में खिले मिंट में मीके जे मुड़स के खटी ते दंद वेठी शीके जे खाई अचे हार त कढे वेठी पार। इहो हसन जादूगर जो फ्लो हुंदो उन जो सॼी खूबी उन में हुई। अहिड़े नमूने मास्टर चंद्र भी हिकिड़ो लिखियो हो, वो तव्हांखे ॿुधायां थो। असांजी सिंधी ॿोली ॾाढी रिच ॿोली आहे। असां अॼु ॿियनि ॿोलियुनि जो पुठियां था पऊं। इहा खूबी असांजी सिंधी ॿोलीअ में आहे भई स सां स, क सां क, ख सां ख, जेको मीटर सां मीटर मिले उहो तव्हां ॿुधायां थो हिन गाने में। सौ वने पर सिक न विञाइजे, स सां स, जवेद साहब। 100 वने पर सिक न विञाइजे, 1000 वने पर हाल न विञाइजे, लख वने पर लछण न विञाइजे, करोड़ वने पर कुर्ब न विञाइजे, पदम वने पर प्रीत न विञाइजे। जे खाइजे त खाराइजे, न त न खाइजे। जे कमाइजे त ख़र्च कजे, न त न कमाइजे। जे लाइजे त निभाइजे, न त ॿेली न लाइजे। ओ जाचे ॾिठम जग में यारनि जी यारी, जाचे ॾिठम जग में यारनि जी यारी। मुंहं ते मुशाबत, मुंहं ते मुशाबत, ओ दिल में ग़दारी। जाचे ॾिठम जग में यारनि जी यारी, जाचे ॾिठम जग में यारनि जी यारी। वफ़ादारो आहे यारो घणनि में को हिकिड़ो, वफ़ादारो आहे यारो घणनि में को हिकिड़ो। ॾिठो आहे सचो प्यारो सवनि में को हिकिड़ो, हो ॾिठो आहे सचो प्यारो सवनि में को हिकिड़ो। बाक़ी गॾु खाई कनि, बाक़ी गॾु खाई कनि, ओ पर पुठ खुआरी। जाचे ॾिठम जग में यारनि जी यारी, जाचे ॾिठम जग में यारनि जी यारी। मुंहं ते मुशाबत, मुंहं ते मुशाबत, ओ दिल में ग़दारी। जाचे ॾिठम जग में यारनि जी यारी, ओ जाचे ॾिठम जग में यारनि जी यारी। मिटियूं माइटियूं आज़माए ॾिठियूंसीं, जवेद साहब जो ध्यानु आहे, नाथाणी साहब। मिटियूं माइटियूं आज़माए ॾिठियूंसीं, सॻियूं भाइटियूं आज़माए ॾिठियूंसीं। मोहबत में को यार मददगार कोन्हे, पकियूं दोस्तियूं आज़माए ॾिठियूंसीं। सभिनि सां त मूं भी नाहे फिटाई, सभिनि सां त मूं भी नाहे फिटाई, ओ चङनि सां त मूं भी कई आहे चङाई, ओ चङनि सां त मूं भी कई आहे चङाई। मगर दुख इहो आहे, मगर दुख इहो आहे, ओ कंहिं दिल न ठारी। जाचे ॾिठम जग में यारनि जी यारी, जाचे ॾिठम जग में यारनि जी यारी।
पुछो गैर सिंधी मूंखां मुस्कुराए त सिंधियुनि जी सुञाणप भला कहिड़ी आहे? चयोमांसि यार दोस्त तोखे बि हूंदा, के सिंधी भी हूंदा, के मराठी भी हूंदा, के हूंदा पंजाबी, के गुजराती भाई, के हूंदा बंगाली, के मद्रासी भाई, मगर उन्हनि सभिनी मां जेको तोखे घणो चाहे त सम्झ त पुट माजा उहो ई सिंधी आहे। बिड़ी पापड़नि जी ॾियल कपड़नि जो होको विझी को वे पान बीड़ीअ जो खोखो, सचाई सफ़ाई सां सौदो करे थो, विञाए न वापार जो को बि मौक़ो, उधारो ॾियण में जो दिलदार आहे। चवंदो खणी खणी पुट मारा पैसा काॾे वेंदा, पाणी बि तोखे नंढीअ में चकोणी वठंदो मां पैसा, वेंदे काॾे। उधारो ॾियण में जो दिलदार आहे त सम्झो त प्यारा उहो ई सिंधी आहे। दानवीर जी दिलि जंहिंजे सीने में आहे, ॾे दान हिकु हथ सां न ॿिए खे ॿुधाए, रहे ऐश सां हू जिते बि रहे थो, सुञाईअ में बि हू हरदम सीटल रहे थो, पर पिणण खां सफ़ा जंहिंखे परहेज़ आहे त सम्झ त प्यारा उहो ई अनिला चओ त सही। पंजाबी पंहिंजो अलॻि प्रांत ठाहियो, मराठनि पंहिंजो अलॻि सूबो बणायो, मगर सिंधू प्रांत ठाहिण जे बदिरां सिंधियुनि दुनिया जे हर टुकड़ खे वसायो, थो बंजर ज़मीन पंहिंजो गुलशन बणाए त सम्झ त प्यारा उहो ई सिंधी आहे। पछाड़ी में सिंधी मां पिया आहियां, सिंधी तो सॾायां, फ़ख्र सां चवां तो सिंधीअ जो बच्चो आहियां। सिंधी क़ौम कंहिं क़ौम खां घटि न आहे, जो आहे सिंधियुनि वटि सो ॿियनि वटि न आहे, जो परावनि खे पंहिंजो सॼण थो बणाए त सम्झ त प्यारा उहो ई सिंधी आहे। ऐं अखरनि जी जेका ख़ूबी आहे ॿुधण जहिड़ी आहे, हिकु मौत मुवे जो भउ सुहिणा, ॿियो तो मां नथो थिए ढौ सुहिणा, ढौ सुहिणा, हिकु मौत मुवे जो भउ सुहिणा, हिकु उमिरि में जानी छा जीअंदुसि, कमुकार कंदुसि या प्यार कंदुसि। हिंदीअ में हिकिड़ो गानो आयो, सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर सुबह तक मुझे प्यार करो। अरे भेण ॿिया कमकार कंहिं महिल कयां, ॿिया बि त घणा ई कम आहिनि। त सिंधीअ में हुन जवाबु ॾिनो आहे, हिकु उमिरि में जानी छा जीअंदुसि, कमुकार कंदुसि या प्यार कंदुसि, तोसां छा खिलंदुसि, तोसां छा मिलंदुसि, तोसां छा खिलंदुसि, तोसां छा मिलंदुसि, मूंखे उमिरियूं हुजनि हा 100 सुहिणा, 100 सुहिणा, हिकु मौत मुवे जो भउ सुहिणा, ॿियो तो मां नथो थिए ढौ सुहिणा, ढौ सुहिणा, हिकु मौत मुवे जो भउ सुहिणा। तुंहिंजे लाइ रुआं त चवीं रुअणो, ओ तुंहिंजे लाइ रुलां त चवीं रुलणो, तो लाइ पिना त चवीं पिनणो, तो लाइ पिना त चवीं पिनणो, जेकी चवणो हुजई सो चओ सुहिणा, चओ सुहिणा, हिकु मौत मुवे जो भउ सुहिणा, ॿियो तो मां नथो थिए ढौ सुहिणा, ढौ सुहिणा, हिकु मौत मुवे जो भउ सुहिणा। तमामु यानी हुन एतिरे क़दुरु जो पहिरियों दफ़ो हिन नंढीअ नीकर खे बिल्कुलु मासिस जे विच में, क्राउड के विच में माइक खणी अंदर हली वई, जीअं पंहिंजे शहर ऐं ॻोठ में अचबो ऐं सिंध जा जीअं मेला थींदा हुआ, उहा हिन में खुशबू हुई ऐं उहा खुशबू उते उहा फैलाए। हाणे सच पुछो त मां त तॾहिं खां वठी पियो थो हर आङुरियूं ॻणियां, अवल ख़ैर इहो ड्रामो पूरो थिए त असीं कुझु न कुझु कंहिं न कंहिं हंधि किथे न किथे कंहिं न कंहिं बहाने सां हिन नींगर जा ॿ लफ़्ज़ ॿुध। ऐं इन जे करे हिन नींगर खे इहा लालच बि ॾिनी थी त तूं असांखे सुठा गीत ॿुधाइजां, असां तोखे जितेंद्र सां बि मिलाईंदासीं, असां तोखे शत्रुघ्न सिन्हा सां बि मिलाईंदासीं, महेंद्र कपूर सां बि मिलाईंदासीं, ऐं कूड़ बि कोन ॻाल्हाईंदासीं, कूड़ कोन ॻाल्हाए। सुभाणे पक तोखे जितेंद्र सां त पक, पर चए थी मुंहिंजो
दिल न भरियो हाणे इहो कमु राम जवाहराणी तमामु सवलाई सां करे सघे हा सचपच करे सघे थो पहलाज निहालाणी गोविंद निहालाणी हिन जा बिल्कुलु दोस्त आहिनि ऐं पहलाज निहालाणी त 110% सिंधी आहे ऐं सिंधीअ जो शाइक़ आहे त मां सम्झा थो का वॾी ॻाल्हि कान्हे ऐं सचपच हीअ न्याणी दुआऊं कंदे रहूं सम्झ हीउ जयराम जो चवणु मञ थी आहियां ॾाढा सुंदर अगनानी साहिब जन जी ऐं तव्हां सभिनी जी जेके हिते वेठा आहियो मुंहिंजा ॿार जिन्हनि एतिरो मूंखे मान बख़्शियो एतिरी इज़त मूंखे ॾिनी तव्हां सभिनी जी महिरबानी त मां सभ खां पहिरीं पंहिंजी कैसेट जो जेके पाकिस्तान सिंध में मुंहिंजो हिकिड़ो मशहूरु कलाम आहे उहो तव्हांजी ख़िदमत पेश कंदसि इन्हनि जा पोइट जेके आहिनि उहे राशिद मोराई आहिनि उन्हनि जी शाइरी में मां हिकु कलाम पेश कंदसि दिल जे वीरान रिण ते ककर बावरा थोरड़ो ई वसीहा त छा दिल जे वीरान रिण ते ककर बावरा दिल जे वीरान रिण ते ककर बावरा थोरड़ो ई वसीहा त छा थिए थोरड़ो ई वसीहा त छा थिए सावरा तूं घड़ीअ खल सड़ीअ दिल सावरा तूं घड़ीअ खन सड़ीअ दिल मथां छावरो थी रही हाथ छा थिए छावरो थी रही हाथ छा थिए कई जुदाई कहते मयार ना है किस्मत कई जुदाई कहते मयार ना है किस्मत कई जुदाई कहते मयार ना है खैर छाप थी पवे तब खैर छाप थी पवे तब
खे पंहिंजे घर जो भाती सम्झूं था, पर हुनजे कार्य खे तव्हां जेकॾहिं बारीकी सां ॾिसंदा त पंहिंजी सभ्यता खे, संस्कृतीअ खे, पंहिंजे असांजे उनखे कीअं हुन पंहिंजी महिनत सां अॼु बि हींअर इंडोनेशिया मां कल्ह पहुती आहे वापसि, त मां हुनखे अर्ज़ु कंदुसि त असांजी भेण साहिर खे गुलनि सां स्वागत करे हिते अचो। हींअर मां अर्ज़ु थो कयां असांजी भेण आशा चांद खे, हुन दुबई ऐं दिल्लीअ खे पंहिंजो घरु ठाहियो आहे, त मां चाहियां थो दिल्ली वारी असांजी भेण उमालाल अचे ऐं उहो उन्हनि जे हथां गुल स्वीकार करे। हींअर मां जयराम रूपानी खे थो चवां त हू हिते अचे। किशोर कुमार जो नालो मिटाए वरी जेको नओं नालो अॼु ॾिनो अथई आसानंद जादूगर अची उहे जादू जो अंगड़ियूं हलाए ऐं गुलनि सां रमेश राजपाल जो स्वागत करे। असीं सचमुच थोराईंदा आहियूं अखिलवारे ते सिंधी ॿोली साहित्य सभा जा। हा, जिन असांखे ही मौक़ो ॾिनो, ख़ासि करे सुंदर रंगनानी साहिब जा, जिन सहयोग फाउंडेशन खे मौक़ो ॾिनो ऐं कल्ह जे फंक्शन ऐं जे फंक्शन लाइ, त मां चाहींदुसि त भाउ सुंदर रंगनानी हिते अचे ऐं असांजी सिंध खां आयल भेण दाऊ, मां पहिरियों नालो तव्हांजो वठंदुमि, ज्योतीअ खे रिक्वेस्ट कंदुसि त चलो सुंदर लेडीज़ जे करे कुर्बानी कई, उन ते बि हिकु ज़ोरदार ताड़ियूं। वॾी महिरबानी। थोरो थो चवां, जे तुंहिंजा बणी वेंदासीं त ज़माने खे वणी वेंदासीं, जे तुंहिंजा बणी वेंदासीं त ज़माने खे वणी वेंदासीं, अञा त पिया ॿूर वांगुरु नचूं, वक़्तु ईंदो त यार छणी वेंदासीं, जे तुंहिंजा बणी वेंदासीं त ज़माने खे वणी वेंदासीं। जीत थे या हार नसीब, जीत थे या हार नसीब, दाव हणणो आहे हणी वेंदासीं, जे तुंहिंजा बणी वेंदासीं राम त ज़माने खे वणी वेंदासीं। चवनि था हितां कुझु न खणी वञिबो, चवनि था हितां कुझु न खणी वञिबो, असां अरमान पंहिंजा खणी वेंदासीं, जे तुंहिंजा बणी वेंदासीं त ज़माने खे वणी वेंदासीं। चलो थोरा अरमान पूरा करा हाणे हिते। सर को बि ॻाल्हि मास्टर चंदुर मुंहिंजे वटां ॿुध, वणी त ताड़ी वॼाइजांइ, न त घोट खे वॼाइजांइ। अड़सिक ऐं संगत जो यार सॻो, ओ कॾहिं मां थो छिकियां कॾहिं तूं थो छिके, ओ कयूं लिक छिप गॾिजी रांदि ॿई, ओ कॾहिं मां थो लिकां कॾहिं तूं थो लिके, कम दर्द जुदाईअ जो जे अचे, ओ कॾहिं मां थो सिकां कॾहिं तूं थो सिके, ओ इहा राति वसुल जी हिक ॿिए वटि, ओ कॾहिं मां थो टिकां कॾहिं तूं थो टिके, मिठी मोहब्बत जो आहे कालो चंद्र, ओ मिठी मोहब्बत जो आहे कालो चंद्र, ओ कॾहिं मां थो धिकियां कॾहिं तूं थो धिके, ओ ॾुठाई रहने पर हुजनि हयाती, ओ ॾुठाई रहने पर हुजनि हयाती, ओ भली पिया विढ़ने पर हुजनि हयाती, ओ ॾुठाई रहने, ओ मुंहिंजा सुहिणा, ओ मुंहिंजा ॾुखिया, ओ मुंहिंजा जान, ओ मुंहिंजा सुहिणा, ओ मुंहिंजा ढोलिया, ओ मुंहिंजा जानी, ओ वतन खां जुदा थी कॾहिं वञनि था जर पखी
तोसां मुहबत आहे, पर मां तुंहिंजे अङण जो खूह बणजणु नथी चाहियां जेको तुंहिंजी उन जो मुहताज हुजे। जेतिरो उन मां पाणी कढिजे त शफ़ाफ़ थिए, न त ॿाड़ो थी वञे। मां ककर जीअं वसणु चाहियां थी। मुंहिंजो अंदरि तोला आतो आहे, पर उहो नातो जेको भोलड़ीअ ऐं मदारीअ जे विच में हूंदो आहे, सो मां नथी चाहियां। तुंहिंजे कुर्ब जी कशिश मूंखे ॾाढो मोहे थी, पर तुंहिंजे ख़्वाहिशनि जे घाणे में चाकीअ जे दांद जीअं फिरणु नथी चाहियां। तुंहिंजे अङण ते भरम जे किले सां ॿधिजी वफ़ाऊं भौंकणु नथी चाहियां। लूली लंगड़ी सोच सां लाऊं लही अंधनि ॿोड़नि ऐं गूंगनि वारनि खे जनमु ॾियणु नथी चाहियां। मां सभु हवास रखंदड़ आहियां, सो लोचां थी ऐं सोचां थी। बुख ॾुख ऐं ख़ौफ़ मौत जा पाछोला बणिजी मुंहिंजे रत में रांदि पिया कनि, ऐं तूं मुंहिंजी अखियुनि में हया ॾिसणु थो चाहीं। ॿाहिरि जे दर्द जा बभड़ पिया ॿरण सा लहसत मूंखे बि लॻी आहे, ऐं तूं मुंहिंजे चहिरे खे गुलाब जीअं टिड़ियल ॾिसणु थो चाहीं। मां तुंहिंजे ख़्यालनि जे कैनवास ते ठाहियल का तस्वीर न आहियां जंहिंमें तूं पंहिंजी मर्ज़ीअ सां रंग भरींदो रहीं, ऐं मां तुंहिंजे कथियल फ्रेम खां ॿाहिरि निकिरी न सघां। ॼाणां थी तूं मूंखां सवाइ कुझु बि न आहीं, मां बि तोखां सवाइ कुझु बि न आहियां। मुहबत जो माॻ माणण लाइ अचु त हिक ॿिए लाइ आइनूं बणिजी वञूं। मुंहिंजे वारनि में आङिरियूं फेराईंदे मूंसां चंड मुतलिक़ न ॻाल्हाए। मुंहिंजा महबूब मूंसां उहे ॻाल्हियूं कर जेके पंहिंजे दोस्तनि सां कंदो आहीं।